नमस्कार। जखन सीताजी के हरि कऽ अनलखिन रावण तखन मंदोदरी हुनका रावण के समझाबै छथिन। वह हम प्राति के माध्यम से सुनाबै छी। अगर नीक लागत तऽ चैनल के निश्चित रूप से सब्सक्राइब करब। के तोरा कुमति चढ़ाई पिया हो, के तोरा कुमति चढ़ाई, के तोरा कुमति चढ़ाई पिया हो, के तोरा कुमति चढ़ाई। सीता के कारण जरी गयो लंका, सीता के कारण जरी गयो लंका, फिर गयो राम दोहाई पिया हो, के तोरा कुमति चढ़ाई, फिर गयो राम दोहाई पिया हो, के तोरा कुमति चढ़ाई। जे नारी हरि तू पिया लायो, जे नारी हरि तू पिया लायो, से प्रभु अंतर्यामी पिया हो, से प्रभु अंतर्यामी पिया हो, फिर गयो राम दोहाई। कुन दुर्मतिया घेरलक तोरा, कुन दुर्मतिया घेरलक तोरा, सीता कहरे ले पठाई पिया हो, सीता कहरे ले पठाई पिया हो, के तोरा कुमति चढ़ाई, के तोरा कुमति चढ़ाई पिया हो, के तोरा कुमति चढ़ाई। कोना तू आब विनाश सँ बचबा, कोना तू आब विनाश सँ बचबा, सब देतौ लंका जराई पिया हो, सब देतौ लंका उजाड़ी पिया हो, के तोरा कुमति चढ़ाई, के तोरा कुमति
ती चढ़ाई पिया हो के तोरा कुमति चढ़ाई अपन महल सूतल छलहूँ अपन महल सूतल छलहूँ स्वप्न देखलहूँ दुखदाई पिया हो स्वप्न देखलहूँ दुखदाई पिया हो के तोरा कुमति चढ़ाई दसो सिर काटल राखल दसो सिर काटल राखल सब देत राम दुहाई पिया हो के तोरा कुमति चढ़ाई के तोरा कुमति चढ़ाई पिया हो के तोरा कुमति चढ़ाई के तोरा कुमति चढ़ाई पिया हो के तोरा कुमति चढ़ाई। धन्यवाद।